कहीं आइबू दीदी हां हम सावत बनबू हो ए जी जी कहीं कि तो मार दे काहे के मारता रो इनका छोड़ दो अब इनके सट जो लग मजा कर बिया ते एक बार मरा तू मजा कर बिया आजकल के जुग जमाना में मजा करे दे सुनो नहीं है ना होता हम सुनो नहीं है ना चल नीचे चल आगो तो तोरा काम बताओ तो चल हम कहीं ना कि कहां इतना बात करत है पूरा पैसा हमके नहीं के पता चलत इनकर कि का होता है घर में जीजी के फोन का बात बा। हाँ हेलो हेलो का जीजा जी कैसन बानी? हम तो बढ़िया बानी तू कैसन बाड़ू बताव ए जीजा जी हमहू बहुत बढ़िया बानी बाकी याद बहुत रवा हमारा बता ठीक बा ना? यार तू झूठाऊ के खाली बोलेलू हम नहीं तो भागा लागेलू। अच्छा हम झूठो के बोले नी तब पता बा ना कि हमरा का चीज से प्यार बा पता बा कि ना पता बा बड़ा बताई तो पहले काजी से प्यार बा बोला रोरा के हम कहली कि जब रोराइम तब हमरा लगी 7 के किस्म के मिठाई लेके आइम बाकी रोरा आवेली ना आवेली हमरा लगी मिठाई लेके ठीक बा ना ओ चीज रोरा से दूर हम भागे रहिले ठीक बा तो मिठाई से तेरा प्यार बाकी हमारा से ए जी दोनों से प्यार बा हमरा मिठाई खिलाई तब रोरा के प्यार करम तो कहां से करम हां मिठाई के तब प्यार कर हां छछ आदमी के कोई पूछेला ना रोरा के पता बा ना तारा खातिर मिठाई का बा जवन चीज मांगबू तवन चीज दे दे। अच्छा सचमुच में जी तब का ए जी एक और चीज मांगी मांगा हमार ना लहंगा पहनने के बहुत शौक रहता लहंगा लेके आ जाए ठीक है बा लहंगा तारा के लेके ना आई मन पसंद खरीदवाई सचमुच में जी तब का ए जी तो हम दिखले रही लहंगा बा 15,000 के वही खरीदवा देम कल ठीक है बा ए जी तो आ जाई ना ठीक बा का ए जी बहुत मन करता कुछ दिल के बात शेयर करे क्या ना ठीक है भाई बे करम अभी ना करम अभी आवे के बाद ठीक बा अभी हां जी अभी आई हमारे पास मिले खातिर ठीक बा ठीक है बा तू बोला देबो हम ना आई भी तो होइए नहीं खा सका हम जाना तनी कि हमार जी कैसन बारे एक बात बताई जी ए जी हमार सास कहाँ बड़ी हमार वाली कहाँ बिया हमार सास हमार वाली कहाँ बिया जी पहले साली से मैंने बेसी रे सास के पर ध्यान चल गइल एक तुरंत में पूछल जरूरी न बा अच्छा हाँ तो काहे ना पूछ हमरा सास बिया तो वैसे मुटकी तो हमारी बिया नहीं बिया शुरू से नहीं खे ना ये चीज बने मम्मी नीचे हमारा वाली कहाँ बिया दीदी हाँ दीदी ए जी दीदी ना आज कहनी दीदी के कि से आज कुछ अच्छा खाना बनावे खातिर ठीक बा ना दीदी के हाँ जी बोला एक बात बताई बोला कहा तनी ना कि आ जाए ना तो आज रोड़ा एकदम फेवरेट चीज लगे खिलाई हम ठीक बा ना का खाली कहलू लो आइला के बाद तकारी और भात खियावेलू लो का तकारी भात का होकला जी तकारी भात मालूम नहीं के सब्जी भात ऐसे बोली ना सब्जी भात ना बोले जाला सब्जी चावल बोले जाला ठीक बा जी ए जी मोटकी हमार सास बिया नु के ऐसन ऐसन खिया दिनु के आवले छोड़ देबो अच्छा एगो तो हम अपने माई के हम मोटकी कहत रही अब बड़ा दामाद होकर मोटकी कहत रही ठीक बा का मोटकी के मोटकी ना काहे त का काहे देखिए जी हास्य वाला बात मत बोली ठीक बा ना देखिए अब सब बात छोड़ी ठीक बा ना हां ठीक बा बोले तनी ना कि आई या चली हम अकेले चली घूमे खातिर ठीक बा चल बरम्बा बाजार तारा के घुमा देब जौन जौन बाजार कहबो तौन तौन बाजार घुमा देब ठीक है बाजी तर आई और हम देख अच्छा से बालू सोट के अच्छा हीरोइन बन जाते नहीं ठीक बना ठीक बा एकदम पूरा झाड़ बना लियो ऐसे भी जी तो हम बिना झड़ले ही बनले में सुंदर लागल जी थोड़ा तो पता बना तब ना साली पे लाइन मारे तब ना हम साली पे लाइन मार लगल ए जी अब रखत नहीं कोई आ जाए तो सुनी तो का कही ठीक है बा रख दे भाई आवे तो पहले उनका पहले तब बता नहीं किराना दुकान में तो खूब कमाता रहा ना आजकल ऐसे भी खूब काम धंधा उनका चलता तब उनका बताइए सब पैसा ना हम मार्केट में उड़ा दिले हम अपना पूरा शौक अथी में तब उनका पता चली ऐसे भी जाता नहीं दीदी आई तो कहीं से केकरा से बतियाते रहे का लेके लिए हे जा का कौन बात बा बैठे खातिर ले आई औरी का बात रही तबे तो को बुलाई का कहत रही पैसा धइले बड़ी तो माने ओकर का है दुकानिया में सोचे नहीं कि 5-5 का सिक्का धइले बानी ना तो ओके तनी कुछ बनवा देती हमके का तो तू ही ना बताबी तू सब गाना गुड़िया तोर बटले बता का बनवाई अरे मैंने पैसा चल हाँ की करे बड़ी ना ढेरे सिक्का हाथ ना ले जुटा ले और ढेर खबा 5-5 का हां तो वने देखिए तो कहे कि चोरिन भी चोरा चोरा नहीं ले जाती है तो बनवा देगी तो ठीक न रही होगा ना देखिया सो अमन फिर लेके जाए तो का कोई यहां से ई बाकी माने एक झुक चल जालू ना दुकानी में ओमे बैठे लू कि अभी दुकान में निकल लू कि ना नहीं अभी नहीं अब पूरा पैसा पता ना का कर ना तो हम धइले रहनी चोरा पैसा
पाहुन पैसा ना देबे ना हमके तो पैसा का पते नहीं के खुद पैसा का पता ना कहाँ रखी ना हमके समझ ही अरे नहीं बगली जमा करत होखी हम अब हमके तो नहीं के पता हाँ अब जमे ना करत है हाँ लेकिन मरद ले पूछे के चाही तू काहे ना पूछे पूछे नहीं तो कुछ बताइबे ना करे नहीं कोई नहीं का तो से काम बाटे हम कुछ करत नहीं ना रखते ना बानी एक जगह ते अच्छा ठीक बा आइम कब ना लिया जाए खातिर आइम तुम समझाइम के पाहु आखिर पैसा माई के देबे नी कि जमा करे नी कि का माने अपनो रखी कम से कम एगो से दूगो बने दूगो से तीन गो हम अपनो तनी देखल जाला जिंदगी भर माई बाप के ना समझा पगलिया अगर बन तू ही समझाइए खाली देखिए तो पूछिए वो कहाँ रखे ठीक है बाटे जा दो यहाँ फोन आ गइल उनको अच्छा पाहु को बतियाला हेलो गोला तनी जी खुश रहो का करत रे के गने बोला तनी जी जब के बोली ना ना? तब एकदम से टेढ़े बोली ना काम ते बोली ना हम तू हमर माई हवे कि बाप हवे अम्मा ये बाप से सीधा से बात कर लेला मेरा रू लेना सीधा तब से आ मेरा नु से सीधा बतियावल जाला ये कोनो बात हो गई का जी ऐसे बोलबे नु त आई नु त लागा मारा हूं आवा तनी का हां आवत नहीं की त का करतनी एजे खाइल होता हम तो कौन बोला जाके ओजे बस कइल बड़ू हम तो बोलावत रहनी त ना आईनी बुलावत रही तो अपन मने तू जाके ओजे भुला गेल बड़े की बुलावत रे का करी माई बाप के आइल बानी तो रही ना तनी एक दो महीना और रही का पागल लागल बने जी ये बात के रहे त काहे के त शादी कइले तू अब शादी करेला तो ससुरे में रहेला माई बाप काहे ना रहला अपन घर द्वार देखेला नु अरे तो घर दुआर न देखत रहनी है जी 2 दिन आइले ना भइल मारे फोने पर फोन करे लगनी का कुछ बोलो तनी का उल्टा सीधा हां को तनी के आज तो के मारे लागो सुन सास के फोन दे ले रे माई बतिया कहत ना हमारा से का घटी गइले हेलो प्रणाम जी खुश रही का करतनी का करतनी बैठ के बुचे से ढील हेरवावत रहनी ढीले रहतनी ओकरा के समझावे नी ना ओकरा कैसे बोले बतियावे के चाही तो रहू तो हमेशा खड़ूस नियर बोलत रहतनी खरूस लेखा बोलतनी वैसे करबे करले हमर माथा गरम कर देले मने कि हमारा बुझात नहीं खे कि का हो गइल बटे कि हमेशा जब न तब खीसे में बोलत रहतनी ओकरा के तनी समझा बुझा के राखी कोई के करा से कैसे बोलल बतियावल जाला हाँ। ओके समझा के बढ़िया से तनी राखी न त आई नु त मारम नु कि बिगाड़ दे बन करे के अच्छा ये बताई ना बोलेला के फायदा उठावतनी ना हमरा बोलेला लइके इतना के- अधिक भइल बेका सुने जब हमें- न तब मरला के धमकी देत रहतनी त का करी ओइसे भइले भी ओइसन 1.5 महीना गइले भइले करावे के ना चाही हमारा यही वाला काम करती है त काहे आपका माई अबे बुढ़ार हो गइल बड़ी नहीं काम करे जो मैंने तो के बूढ़ ना रही तो ओजे रहियन जिंदगी भर तो ससुरे में गुजारा होके के बाटे सुनिए हम आवत नहीं ठीक बा बरा आई रौरा के हम रोकले बानी रौरा के तो मुर्गा बने के चाही अच्छा चली मुर्गे ना खाई हाँ, जान मुर्गा ना न खाई। लेब ना मुर्गा बने के चाही आवत नहीं रख रे माई चल चलिए ठीक बाटे आई ठीक बा अरे कदम कुपा तरे मिल गइले दामाद का कहत ना जब न तब हमेशा ताव में रहत रहन केनो के रखले ना केनो तोर मर्दा अभी हम घूम घूम पता लगा जाता नहीं हमके तो लगा था कि रखला ही बाने ऐसे हमसे टेढ़ बोलल कर देख न कैसे कहल दिमाग एथु हो जाला न तबे आदमी बोलेला ठीक न ई जरूर कोनो से चक्कर बा तबे न ताव में बोलत रहत न त इहे न हमन की जवन कहत रहली तवन करन से कितना प्यार से बोलस आज उनकर तो हो गइल बाटे हमस त हमहु समझा देतन कि नहीं हमके बेरी जाए मत दिए हम 2-3 महीना रहब तो जाए हां र दबल दबावल का करे के बाटे चल चिंता छोड़ू कर अहिया त देखल जाई भइल बना हुए और के ऊपर मत सास ले तो हम परेशान हो गइल बनी बुझाइल न हम ते कर ले आता ना परेशान हो गइल बनी खाना के मुआ देले बिया कहत नहीं कि विदाई कर दे विदाई ऐसा कंजर सास मिल गइल बिया कि खाए के तो एकदम पूछबे ना करी बहुत एकदम मके चूसी नहीं ऐसा ऐसा सामान बना दिनु कि कदो कला खाइले ना हो मुर्गा बनाई तो खाली पानी डाल दी और ओकर बाद नीमक डाल दी खइबा तो खा ना तो जा लेकिन का करबा हम ओकरा चलते थोड़े जाता नहीं हम तो जाता नहीं तनी कहिए से लाइन पे गाड़ी आइल बिया शादी के फेरम बनी ढेर जब बोलबा नु तो कोहड़ा भात बना दी ल खा हाँ खाए के लेकिन खाए के चक्कर में हम थोड़े बनी पहले भी हम तो ओकरा चक्कर में बनी ओकरा से हम प्यार करतनी आ जाइम तो दम भर के प्यार करब चलो ऊपर चल गर्मी के दिन में हवा खात हुई ऊपर बैठल हुई ऊपर आके हम जाते देखी के बा
आ गई अब तो जाते देखी कोना रूम में बैठल हुई है। ये जीजा जी के चक्कर में तो हमारा धन चक्कर हो गई बा। सोचता नहीं वीडियो बना ले खातिर बाल तो लपेटी ले लूं, अब वीडियो बना लिए छोटा सा। बाकी सोचे था कि हम मंदिर बा कितना अच्छा बा। 1 साल हो गए बनने एकरा। अब फिर इनकी दीपावली आई, फिर इनके रंग के पेंटिंग भी करवा दें, माई के बोल के फिर से पूजा करब लक्ष्मी जी के गणेश जी के। अच्छा लगी एगो वीडियो बना लेते तो बहुत अच्छा लगे। एगो फोटो खींचने का क्या हो ये जे बैठल बड़ू? अरे बाप रे जीजा जी, ए जीजा जी प्रणाम जीजा जी। ए जीजा जी दादा तनी जौन जौन मंगले बहुत तन तने एही में ले आइल बनी। हाँ जीजा जी। सारा ए जीजा जी चलिए ना भीतर का रूम में जीजा जी। हां तो ले लो झोरा ले ले तनी। नहीं जीजा जी हम लेके चला तनी ना। हां आई जरा बैठ बैठी जीजा जी रोला गंदा जी। और सब बताइए ना। और सब बढ़िया बा। दीदी लोग जरा था कि डोरा बतानी जाने तो हम थोड़े बता आजकल ऊपर है, खाना छोड़िए। दीदी बोल हमारी दीदी बोलेंगी ए छोड़ के बोली का बन दीदी तो हर जिया जिया बता आ तू ना अति जिया जिया बता अभी जिया जी अभी मैं जिया जी के 1-2 घंटा लेट हुई। बाकी आज हम चिकन और पुलाव बना देता नहीं। हम बोले ठीक बा दीदी चिकन पुलाव बना दे जिया जान तरू तारा सम इतना प्यार करे नहीं। सच में जीजा जी? सर का तार बाल इतना बढ़िया लगल मस्त। ई तार बाल तो हम बाल सीधा में बता कितना पैसा लगे 1200 रुपया लगली बनी बाल में हाईलाइट करे खातिर। ठीक बा बहुत ना। सुंदर लगला। आ दुपट्टा भी कितना सुंदर लेवेलू तू। करिया जी, करिया सब रा पता और बा ना अच्छा कि हमर लगला। जोन पसंद बा ना वो सब ऐसन पसंद बा कि हमार पसंद हमार घर के फैमिली के पसंद बा पता बा ना। पता नहीं कि बहुत सुंदर हमरा के ऐसन ड्रेस में लागेलू। अच्छा ठीक बा अब सब बात छोड़ी जी हमार खातिर का चीज लेनी है बताइए। तू का हमरा से मांगले रही बता। रवा खातिर रवा से यही मांगले रही 7 किस्म के मिठाई मांगले रही। काका मिठाई में से लेनी है जी बताइए। मिठाई जौन जौन मंगलू हनु तौन तौन लिया देल बनी। अच्छा आ जौन तारा मन करी तौन हमरा से बोली हम खरीदवा दे। ए जी वो तो मतलब ठीक है बोलत नहीं। बाकी दीदी देखी ना तो कहीं से कहियो हमें ना ले गेल हमार पति होके आई हमर छोटकी बहन के का बात से लेके जाता हम बाजार। का बात बाजार वो करे के छोड़ा ना वो बोली हमारा जान तो कोनो चीज के कमी नहीं खे। 7 बिया रेहान खेत ले बानी उ तो सब दे दी रहे। ओकरा बाद का दुकाला दुकान हमार चलबे करला। बक्सर में 4 कट्ठा जमीन लेके मकान बनाइए देनी। हमारा कौन चीज कम बा तू जवन चीज कहबू तवन चीज तारा के खरीदवा दे। एक बात बताई बोला शादी करे से पहले हमरे से काहे ना शादी कर लेनी तो। शादी करे से पहले तो अगर छोट रहू नु ऐसे मतलब अब ना ए जी तो अब कहां से अभी बोल कहां बने मतलब जब अभी तो हम छोटे बनी ना बाकी तो छोट बाड़ू तो अब मैंने धीरे धीरे बड़ हो जेबू ना। अच्छा ए जी एक बात बताई बोला कहत नहीं ना कि दीदी आप गजबी लागती है ठीक बा। उ तो ओकर तो नामे मतलब ओकर हमारा का नाम मतलब ओकर तो नाम ले सुनत है ना। आज हम लहंगा जोन खरीदम ना वो सिलवान लेने जी तो जब पहनम तो हीरोइन की तरह लगम ना जी। बहुत मस्त इतना अच्छा लगबू तारा पसंद इस बड़ी ना हम सामने फेल हो जाए ना जी। फेल हो जाई ऐश्वर्या रहे तारा से का दिया तार चेहरा ऐश्वर्या रहे से ढेर ना सुंदर बा। अच्छा बहुत ना सुंदर पता बा काचू से लागेला हम यहाँ पे तिल बा ना तो ओही से हम बहुत चेहरा सुंदर लागेला पता बा ना जी। बहुत मस्त हमारा का लागेला। हां जी जी तब ऐश्वर्या रहे का बड़ी तारा अंगा बोले ना जी कुछ बताई नहीं जी रो बताते ना वाली कुछ हाँ जी। 7 बीघा हमारा खेत बा बुझाइल ना। सारे 7 खातिर बीघा, जितना हाँ। कहबू उतना हम बेच दे। ए जी। आ सारा से हम एकदम शादी करब। ए जी सच में एकदम ए जी सच। हम राजी वाली तरह से शादी करे। हाँ तो शादी कर ले बच्चे। हाँ एक लगाऊ नो कल शादी अब ना करबू तो कब करबू। दीदी ए जी दीदी आ का रे तू हमारे मर्द मिलल हवे राखे खातिर। अरे तो पूछो तो पानी मीटर पिए खातिर ठीक बा ना जी जी ऐसे भी पानी वाली पियत रह पूछत रहलिए पिए करे। आ का जी काय मार तर एक रखे आते आते करे लगे चले नहीं हम कहां रहनी। तो इनी है तो ये बोलैली के आई ऊपर बैठी हम जाके बुला के लिया। दीदी एक बात बतावा जी से का साली ने मजाक करे गांव के हम से नहीं ना कि अब कभी लगा बतिया होत नहीं का जुकिया बात है तने का सुन मन तो करता कि मार दिए का है सुन लो, अब हाथ ना उठौले रहनी तोरी पर ठीक ना। तो अब मर्द मिलल है नहीं आइबू दीदी हां
हम सावत बनबू हो ए जी जी फौजी कहीं कि तो मार छोड़ दो दे काहे के मारता रो इनका छोड़ दो अब इनके काहे कैसे दीदी का रुपया हले ना बनबो भाई का हले बोला बनबे मैं हम आके देखिए का होता है पूछी का भइल जी कुछ ना ये हमारे का हिस्सा लिए ना ये बोल नहीं की सकत बच्चिया नहीं के सकत सट जो लगी मजा कर भी ते एक और मोरा तू मजा कर भी आजकल के जुग जमाना में मजा करे जो हां मजा करे जो बाटे उ ठीक ना कहतिया अच्छा बताओ तू सब को मरद ना मिले आई यही से लगता मैं ना बोलत रहनी हां का ताव एले ना बोलत रही, बोली। एकर ले एतु करत रही तब ना फोने पर मैंने बच्चिया ही ना साली अड़ी तो साली ना के बच्चिया वाला हमारे शक्ति हो गेल मैंने अरे हम सुना नहीं है ना होता जी हम सुना नहीं है ना चल नीचे चल आगो तो तोरा काम बताओ तनी चल हम कहीं ना कि कहां इतना बात करत ये पूरा पैसा हमके नहीं के पता चलत इनकर कि का होता है घर छोटे कह दिया हम इनके समझ का हो समझा हम ना छिया कितना तार प्यार मर तू ना करते जन्म नहीं बोले हमसे तू नहीं कि हमसे मिल लिए एगो बहनिया मिल लिए तो के तारा सब लड़ू तारा सब कितना प्यार करू वही नहीं हम कहीं समझ हमके समझावे खातिर कितना खराब बनी ना तो हम ही काम है तू ना आई मेरा हस नहीं हम नहीं तारा ले सर सलाह लेबे 1 बीघा रे हम लेबे के बा आ तू हमारा काहे पे कि सब हमारा से तारा से हम इतना प्यार ओकर से सलाह ना लेवे तू के मेरा चाहिए नहीं हो ना हमार मेहरा तो वो बनल बिया लगावनी बनल भी घर में ठाड़ तू बोले दिखाओ के ने रे हमारे पे सब कर लो सब कर तारा से हम दनी। कितना प्यार करी ना सब तारा कर मालूम दनी नहीं तो खेंगन दबाव के दे। मुआ देंगे ही बेरा तू ना तो ऐसे बोल जेल ना तोरा मरद है नु ना हम काहे के बोलो हम तो पूरा एगो घर से सलाह बोली लेबे नहीं तारा ला तू बारू तो औरी उल्टा हमारा के हमसे बोले सलाह होला मत लियल कर ठीक ना हमके जाके सलाह ओकर ना से सलाह दी। लो ओइ ना हमके सिखावे खातिर ये जन टूटा रहे ना खरीद के रख देल बनी मैंने आ जंगल वो लगा देल बनी हमके बतिया में अपनी भगाव देनी बात में ना तू जौन जौन कहलू नु तौन तौन खरीद के सब रख देल बनी भगवान पता ना कमरा हमार कीन किस्मत देली। कौनी कलम से लिखले रहना कि तुम्हारे नसीब में हम रहनी ठीक ना हम तो कहते कि भगवान जे तारा खाती दुश्मन और के एक हमारा बिघा काम खेत ले ले एकदम से हम मन जाग गइल बतस तो मन तो करत कि मुड़ी ओड़ी दाब दे सुन ना तू काहे टेंशन ले ले बड़े तो बुझाता है तोर कोनो में के रिजेक्ट हो गइल बा। चल ना खरीदवा देतनी साड़ियों खरीदवा देतनी बुझाइल ना पूजा के हम चाटप का जौन किने के बोई के किन के दे दो हमके मत किना ठीक ना हमें लगे जौन चीज कहबे तौन से हम खरीदवा दे माने फुसलाओ तोड़ा ना हमके फुसलावत नहीं की नहीं लागत हाँ। बा वैसा नहीं 10 बार के चले हम पैजानी बनवा देते हम पायल मंगलसूत्र कान में के साड़ी जौन चीज कहबो तौन चीज खरीदवा दे पैसो सच में हम जमा किनवाइब कर दे। ना। सब चीज तारा के आ, झूठ नहीं खरीदवा किनवाइब। तारा से हम इतना प्यार करना जौन चीज कहबो तौन चीज ना खरीदवाई तो फिर ओके काहे प्यार करत रहनी है जब बैठ ऊ तो वैसे ही साली ये बोतियावत रहनी और का मैंने प्यार एकदम लगे करते। बैठ के आएंगे ना साली से बात तो कर साली से मैंने जरी बैठ गई तो तू सब कर लगबू तारा ना के हम करब। कितना मानी ना जौन चीज कहबो तौन चीज तारा के खरीदवाए पन प्यार बनी तो चली नहीं मेरा साड़ी किन दिया चल तारा के साड़ी का जौन चीज कहबो तौन चीज कान में के झुमका जौन चीज कहबो तौन चीज खरीद कान में का किन देब ना हम। सही में कि तू जौन को आदे तवन किन देबे ऐसे के पैसा कभी नहीं के लगल 1.5 लाख रुपया निकलल काले आ खेतो रहन 1 बीघा लेबे के बा 18 लाख ऊ जमा बा ऊ के निकालम बस रहन खेत ले लेम 1.5 लाख में तो तारा के जौन चीज कहबो तौन चीज खरीदवा कनौ दे के किन देब असर कानों में के किन दे पायल किन दे हाँ जी, पायल बिछिया लेके किन देखी दे ना, छोटी छोटी जौन पायल। कहबो तौन तारा के किन दे तो चली नहीं मेरा हमको पहले वो खरीद दिया साड़िया का नाम है का तब झूठोगा ना हल्ला कैले रहे तोरा के जौन को आता रहे तौन हम किने पे तैयार बन झूठोगा ना तू सब करता रहे तारा से हम कितना प्यार करी तो ना आप खीस न बना देनी जी अब क्यों कैसे सब खीस बतियालो बना तो मत देनी करी अंदर तो के? हमके जलन होला तारा तो हम जलन कैसे होई हम तो साली है तुम तनी बैठ गनी ना आज के बाद से मत बैठब ठीक बा तू कहता रहे हम ना बैठब ठीक बाटे चलो तब किन दे गोरिया चांद के जरिया निहन गोर बाड़ हो चांद के जरिया निहन गोर बाड़ हो तहर जोड़ के हु नइखे तू बिजोड़ बाड़ हो तहर जोड़ के हु नइखे तू बिजोड़